ଟିକେ आज बढ़िया पाग बनी बहुत दिन पर आज दीदीर एंट्री होती गोटे घाट बनी जा मक्का पड़छ मक्का गोटे गजा मुग पकईच बोधे बा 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 आज खाइबा पूरा प्लेट सफा हम नहीं अच्छी बा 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 आ गोटे मक्का जान गोटे मक्का हाँ है राति दीदी आउ कौन है भात लुण मरचा बाकी भात हाली देखीदेवी आ कहीं टमाटो कुदा बापा काटिला तरकारी तरकारी एलो बापा